रे के जान तू ही ना जान तो तू ही ना पहिले अरे तो ये तो हुनकर रहे उ गाली के रहे जाए तो वो छोड़ा ना देखना होय देखना मारे गोबर पात के बसला अपन देवा है ना हां ये अपन साल भर रोइला हो गल भतीजी के भतीजी के गांव में मानी जा तू आज हम जो दुकानिया पे गइल तोरा के देखल त दौड़ले गइल यार फुआ कहां से जान तड़े हम आ जाती थोड़ी ना गांव में हम कुछ ले दे के आइल बनी हम ताई रहनी हम बा काम में काम हम त ऐसे तो झोरो तर फूफा के दे देनी है पासबुकवा वाला ते कहते कि चलो फुआ गांव में त हम ही कहलन कि चल फुआ तब एक रात रे बेसी मत रुकिए बच्चे जन ले घरे काज बा हमरा ठीक बच्चा अरे भौजैया फोन कइली से अपना हमरा त फोन चलावे बिना करला फोन कइले बानी तो बाजार में तहरा के देखला त कहले अरे फुआइल बे तब जाते हम फुआ संगे गांव में त बता दिए फोन क के रास्ते में बानी जवन न त मान ले खाए पानी करे के बेरा हो जाई आ को ना बनई हन हमरा के अब हमारे अपन भौजाई नइखी न कसो त भतीज पतो न हड़ी अब तोरा अपन भौजाई हई चल बच्चिया चल का करो तरी ना अपन घरवा चिन्हा तारे कुल गलिए ले बाहर कितना बढ़िया त पर्दा लाग गइल बा नहीं खुद देखो हां ए बच्चियो ए कन्या कन्या हां आ बुआ जी गोड़ लागताई बनल रही बैठी जा का करत हो जे काम धाम हो अभी तो झाड़ू लगात रहने गइए सब के पानी पानी क के अच्छा रुकी पानी उनी पिए के ले आवते हैं ले आओ आ रहे ना दो ठंडा के मौसम बा छोड़ आवा ए कन्या का बुजी सोचनी तन कि पैरवा धो दी कितना दिन पता लगता कि साल भर हो गेल रुआ ओइला आपा काहे के ठंडा में झुको के जा ये भौजी भैया हो जड़ पला के दे पता ना वो हम को गई हम तो अभी घरवे रहनी ना कि अब जानते बड़ी मरद मानुस घर से बाहर ही नहीं रह जा ठीक बाऊ जाना हां ठीक है बनी जा और सब समाचार सुनाई सब ठीक बा का सुनाए बजान तड़ू आई दिन जब बाजार है तो एक गांव में बिहाले बनी जाता पूरा बेटा गेलिए त कहलन कि चल हां दिक्कत बात ना भीरू बनी जाए कि गांव में तबो त नाव नहीं जे हमारा घर है बुआ जी ताउर लागत कि 2 साल बड़ा भेजलू जा अपन मरद छोड़ते नहीं खुजा के अपन के पूरा घर भेज दिए ससुरारी जाके फुर्सत बा पूरा घर जाके फुर्सत नहीं के मिले अभी खिचड़िए के बबुआ कोई रहे त बुचिया घरे हमारे घरे ना गई फोन करत के फुआ जल्दी जल्दी में जाता नहीं हमारे घरे काम बा काज बा तू आइलू हमारो बेज को हिस्सा तोरी उरी चलत रे ना दे हम भेज के ले बड़ी भोजन घर और में सगर लौका बदले बड़ी कतना फरल बाटे हां हो बड़ी लौका सब जी के जौने हो जाला त कबो भेजबो ना करेगे तारा घर त तिलवा चूरा चल गुल हमरा घर त उहो ना गई रहे का रहुआ बुआ जी बात करी ना अब मान ली कि बच्चे नया नया शादी बियाह भइल बा रहुआ के तो हमार मम्मी जी कोइल ही न बनी तब हमनिए के ना करे के बा बच्चे हमारे भाई भौजाई माने मर हेरा गई त तू लोग त्याग दे बुझा ना फुआ जी के माने हम बुढ़ा कोनी बेटी बुढ़ा जलन कर मानो जन करनियो बुढ़ाला ना तो तियो गले कहां रानी ज्यादा माई बाप नहीं खे तबे नु त आदमी ओ जी के फुआ घर जाता हमर भतीजा हमरा बहिन घर फुआ घर नहीं खे जाती हैं अरे फुआ तो वो सब ना अब चिंता कर जला पहले तो रोज जाते ना रहे हां का कर कहता नहीं भाई भौजाई कोई के हां तोरा पता बा ना अब तोर भौजाई होले नहीं कि अब भौजाई के पतो है बड़ी तब हमें ना बच्ची ऐसन बात नहीं के जानते बनी रहुआ कि नया नया रिश्ता जुड़ेला तो पुराना रिश्ता भी भुलाए जाला ना बताई रोगे कि हम बुआ जी के देखी कि रहुआ के देखी केकरा केकरा देख तो रुकम ना 10 दिन बच्ची हाँ रुकम ना जा तनी रहुआ खातिर लौका के पकौड़ी उकौड़ी छान देवे बचका बना देवे आ बुआ जी खातिर माड़ भात बना दे कैसे किए से तो पेट खराब हो जी ना ए भौजी और हमरा के उठू बना दियो ना का बोली नहीं खुद जाना तुम का खानी अब बताई हम तो जाना थे बनी मुंह खोल के पनीर बना दी हम खानी पनीर ठीक बरुआ के बना दे ज्यादा हमरा के खाए मत करिए मन नहीं के खाए के वैसा ई का बुआ जी भीतर से मने नहीं के करत हुल मारत मने जानत तरे बाड़ू की बुढ़ाइला मन के साथ साथ जीभो के स्वादो बुढ़ा जाला मन नहीं के करत खाए के ज्यादा मत खाइए चल फुगाड़ी फुगाई सन ए भौजी हां
एक वाई रही ना अब की बार तो हम पक्का समय गोटे जे हम न देखले रही साड़ी उ साड़िया रखले भोजन पढ़े वाला रहे। हां रखले भी ले जाए। अच्छा चल ना उधर हमरा चली चल ना आ तब रही के नु ले नु जाई ओकरा बदला का आउ एगो भैया से साड़ी किनवा दे तब का तो ठीक है बा तब चल घर में बैठा अब और मायने की तो हम ही ने बनी। हां तू तो ठीक है कहता ना हो हमरा में को में तू कुछ ना कमी कर अरे वो के जे मार भात ला देतनी ना ना कनिया रहे द जब भूख होता हम चल हो जे हमरा द केले नीमन बनकर मार भात चोखा खोइला ले कि खइबे मत करे उनकर मार भात खोइला बिना हमर जान जाता का तो फुआ जी बुढ़ा गोली त पेट खराब हो जाए सोचे तारे कि पेटवा खराब हुई त फुआ जी बार-बार लेटरिंग में जाए लगन आतना फुआ जी के नारी अबर भइल बा जाद आ गोनी तवने गलती कनी ना मरलस न रहला के ऐसन मन तो करता कि चल दे के निके कि हम अभी चल जाए लेकिन जान जैसन के दुखा के जाता रही बिहान तो मानव ना फजरे होते निकल जाए। भौजी भौजी हो का जी अरे का करतो जाई बा जल्दी ना अल्ली होई धरी सब एथी कर लगनी हमें दुगो साड़ी बा ज्यादा कुछ तो की बड़ खी देले आइम ना फिर तरवा के देम ठीक बा चूड़िया बड़ा बढ़िया लगता भौजी ठीक बा आइम अब की बार ना ताऊ साड़ी देम कहतरी के 10 दिन रुक जेती त ना आउ साड़ी दे देती दुगो ना भौजी ठीक बाटे आ तब मान लो कि बाजार जर जोती तब ना किन लेती हमरा भी बकासा में दुई गो रहबे कइल ह ओ से का फिर किन के रखिए फिर आइम तो ले जा फुआ कहां गइल कोनी फुआ जी के मत देखा ना तुहा के बुरा लागी ना कि देखा अपन ननदी के देव तड़ी हमरा के ना देली ठीक कहत ठीक ना जा दो ऊपर चिंता मत कर जाओ और तू हमार चिंता करबो को चिंता करबो हम ना तार ऐसे न कहत आई आउ 2 दिन रुक जती त ना आते आते भागो भागो कइले बाई कहां गइल हिया का जन दूरे दिन बैठल लोकम पुरान बनी त अपन मिलत लोकम भाई हो जाई लोग से ठीक बा तब आओ तन तब करा के देख के ना ठीक बा चले हम दूरे दिन चलते भाई। हां तो ठीक बा चलो चले का जनी का करत ये भतीजी हमर देरी लगौले भी अबेर होई हमरा जाए के रोल का करी हम अरे पोहेजी का करते चलू जेबी ना तैयार हो गई बुआ जी। हां तैयार बानी ठीक बा मन लागल हुनु रात भर रुकबे गइन त का रुकी फुर्सत बा हमरो बेटा पतो कहां निकले देवला सम टाइमे नहीं खे उ तो या गोनी हम भतीजे के कहे आइ फुई ई सब बाद में बचेंगे चल जल्दी गाड़ी पकड़ कोई ना तो गाड़िया छूट जाए ए में का ले ले बड़े आई कोई साड़ी एगो दे देनी हां उ जन पेनत रही का करी अब रात भर रुकबे कनी जाब 2-4 दिन रहती तब न बाजार से मंगईती मान ले कि यहां के ननद बड़ी दे देनी पेन्हा लगा अब रउवा के ना नु दे मैं जा दी बुरा मत मनम आइम अब की बार ना तो रउवा के एगो साड़ी दे दे बाक लुगा बिना जान जाता हो जियत जिंदगी रहे के चाही लुगा मिली तबे तू खुश रहबो ऐसे ना खुश रह ना बुआ जो अब की बार अब तनी मनी हाथ सकेत बा अरे ना भौजी हमर बुआ के कुछो ना लुगा फटा देबू चाहे ना खिबू तबे खुश रही ये तो बात बुआ जी बुरा ना मानी ना बुआ जी ना कोने चल ये अपन मने में सोच ले बच्चियों चल गोड़ लाती बुआ जी खुश रह बनल रह चल खुश रह बनल रह दुगो तार लइका जल्दी हो फसन ऐसे कह दे फुआ हां दुगो चली अरियात दिखोरवा में चल चली बुआ जी जा घरे जा हमनी के चल जाए तू जा हमनी के चल जाएं जी ठीक बा हम जा ठीक बा प्रणाम भौजी खुश रह मेरे को साड़ी रखी है किन के पहन आइम ठीक बा भैया के भेजम 10 दिन में लगले हां भेजे फिर आई ना ठीक बा कह दे कि माने सास ससुर से कहे खाती चल ना खाली ठगही के फेर में रहे दिसते अब तहरा के लिखी दे तो कौन त बमक जीव तुरंत हमरा कामो नहीं खेन कर लुगा झुला इनके के बाद तहरा दिल पे इतना चोट लागत होई ना अब कहबू त का कहबू तारम सब ते त यही सब में खाली रहेलिस अरे चुप ना तू बुढ़ा गेल बई तब ये सब बकत रहेली अच्छा चल हम बुढ़ा गोनी हमनी के एगो ई वीडियो सामाजिक पारिवारिक वीडियो बनानी है जा हमनी के समाज से इहे संदेश रहला कि अक्सर फुआ जी के संगे ऐसन होला देखी हमनी के बड़ बुजुर्ग कह के गइल बनी बेटी बुढ़ाली करनी ना बुढ़ाला यही से हमनी के कहम जाए समाज में कि ऐसा ना करी जा फुआ जी के भी मन होखेला दिल होखेला अक्सर अंदर भी अरमान होखेला कि ना मान सम्मान बराबर देवे के चाहिए बेटी के काहे कि मतलब हर कोई के बुरा लगेला ऐसे एक तरफा ना करे के चाहिए नया रिश्ता मिलते ही पुराना रिश्ता नहीं भूल जाए लेकिन ऐसा ना भूले कोई अच्छा लगल हो तो दिल से लाइक करब शेयर करब और कमेंट करब और चैनल हमने के सब्सक्राइब ना कल तो प्लीज सब्सक्राइब करी बेल आइकन घंटी जरूर दबाई यही के साथ ले तनी जब विदाई अगला वीडियो में फिर से मिलल जाए।